अभी अभी खबर निकल कर आयल बा कि खेसारी लाल पूरा छपरा में आपन छपरा एक्सप्रेस चाप के चला रहल बाड़े और इतना चाप के चला रहल बाड़े कि तहलका मच गइल बा और पूरा छपरा एबरा पूरा भारत के केंद्र बिंदु बन गइल बा। अरे ऐसन केंद्र बिंदु बनल बा, लागत बा कि ऐसन बम्पर वोट से खेसारी लाल जीतिए कि तहलका मच जाए। अरे मनोज भैया, तू तो खेसारी लाल का प्रचार करत हो, हमनी के तो मोदी जी के पार्टी के ना आदमी है जा। अरे केहू के पार्टी के होखा खेसारी अपन भाई है और अपने भाई खातिर पूरा जोर लगा देव। हम चाहत बानी कि खेसारी हमार चाप के जीते और बम्पर वोट से जीते। छपरा में छपरा एक्सप्रेस चाप के चले खेसारी के। अच्छा अच्छा भैया, अब हमरा समझ में आइल। रवि किशन भैया विरोध में बतियावत हवा, आ तू हवा तो खेसारी लाल के सपोर्ट करत हवा। हमरा ई गणित समझ में ना आवता और हमरा का हम समझे में ना आवता कि हम खेसारी के पार्टी में जाई कि ना जाई। लेकिन राउर स्थिति देख के भैया अब हम समझ गई और हमरा बुझा गईला कि खेसारी लाल के प्रचार कईल हमरो अब जरूरत बुझा रहल बा। निरहू खेसारी आपन भाई है, चुनाव 1-2-4 दिन खातिर आई जाई, लेकिन हमनी के भाईचारा ना टूटे के चाहिए। खेसारी बहुत रिस्पेक्ट करेला, दिल से चाहत बानी हम कि हमनी के खेसारी चाप के जीतस। आ मनोज भैया आ रवि किशन भैया जो जा स्टेज शो पे उल्टा सीधा बोलत हवनु, अरे वाह रे निरहो, अरे मनोज बाबू वाह रे। अरे हमरा के बुझत बुर्बक बाड़ा लो, हम बुर्बक ना बाड़ी, स्टेज पर से चापत भले बाड़ी, लेकिन हम खेसारी भाई हमार बाबू हमार पट्टू हमार सुग्गार, हम तो चाहब हमार खेसारी ना बम्पर वोट से जीता। छपरा में ना खेसारी के बहुत प्रचार हो रहल बा और खेसारी का हम बहुत सहयोग कर रहल बाने। हमार खेसारी ना चाप के जीती रहे, रेल के जीती, ठेल के जीती। हर हर महादेव, बम भोला। एकर मतलब है कि सब लोग मिल गई लावालो आ खेसारी बाबू के जितावे के पूरा प्रोग्राम है। आ वो बम्पर वोट से त निरहू भी चलले। अब निरहू जाइए खूब तगड़ा प्रचार करिए। अब देखा मजा खेसारी के कितना बम्पर वोट से जिता रहल बानी हम। अरे बारे बारे बारे, अरे बहुत बढ़िया बेटा लोग, बहुत बढ़िया। अरे टहल सब जना मिल गए लो, बड़ा खुशी के बात बा। हम चाहतनी कि हमारे खेसारी बाबू के टहल तनी चाप के सहयोग कर डलो कि छपरा में अपन झंडा गाड़ देस आ रेलम रेल गाड़स। आहा, रवि किशन मनोज तिवारी निरहू आ पवन बाबू भी हम जानतानी कि वो बहुत प्रेम करे ने। आ लागत अगला बेरी देखिए लो पवन बाबू भी है आ टहलो से ज्यादा खेसारी के माने ने, काहे कि खेसारी उनकरा बड़ा करीब रहेला। आहा, भगवान करे कि खेसारी लाल चाप के जीतस और छपरा के काया कल्प कह देस। आहा, रेली पेंडिस बाबा घबराइले के ना, पवन बाबू और रवि किशन भैया मनोज भैया हमनी के तब जाना लागल है जा। आ ए बेरी ना खेसारी लाल के इतना बम्पर वोट से जितावल जाए ना तहलका मच जाइयो, पूरा भारत में तहलका मचे वाला। जीती है खेसारी चाप का, आ छपरा एक्सप्रेस चली चाप का।